नमस्ते रुद्रमन्यवतो दिशवे नमः। नमस्ते अस्तु तन्मने बाहुभ्यामृतते नमः। यात शिवसमा शिवं भवोवते तनुः शिवासरव्याया तवतया। ओम नमस्ते रुद्रमन्यवतो दिशवे नमः। नमस्ते अस्तु तन्मने बाहुभ्यामृतते नमः। यात शिवसमा शिवं भवोवते तनुः शिवासरव्याया तवतया नो रुद्रमणयः। याते रुद्रशिवा तनोर घोर पापकाशिनी तयोन्मया गिरिसन्धान्यम्बयन् सर्वाच यातुदान्यः। विदो दिक्षुदासहस्रसो वैशाखो एडयेमहे असव्यो वस्रपतिनीलग्रीवो विलोहितः उतैरङ्गोपाद्रसन्दार्यः उतैरं विश्वाभूतानि सदृष्टो बडयातिरः। नमो भगवो वप अवदत्य धनस्त्वकं सहस्राक्षसदेशदे निशीरशल्यानामुका शिवो नः सुमना भव विद्यन्तनकवर्धिनो विसल्योपानभागम्। नमस्ते अस्त्वायुधायाना तताय दृष्टवे उभाग्न विश्वेश्वराय महादेवाय त्र्यंबकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकहलाय कालाग्निरुद्राय सेनान्ये दिशान्यपतये नमो नमः। वृक्षेभ्यो ऋकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः। सस्पिञ्जराय त्रिशीमदेवतीनां पतये नमो नमो। बुब्लुजाय विव्याधिनेन्नानां पतये नमो नमः। हरिकेशायोपवीतिने पुष्टानां पतये नमो नमः। भवस्य हेत्यज धावते सत्वनां पतये नमो नमो। निशङ्करशुतमुदे निचैरवे परचरारण्यानां पतये नमो नमः। सृगाविभ्यो जिगागं सद्योमिष्टदां पतये नमो नमः। समध्य नक्तं जरद्या प्रकुन्तानां पतये नमो नमः। वृष्टिजनमश्वेभ्यः स्वपतिभ्यश्च वो नमः। नमो भवाय च रुद्राय च नमः सर्वाय च पशुपतये रुद्राय भीमाय ग्रेवदाय। పైన ప్రెస్ చేసావా? అది లేకపోతే ఇదైపోతుంది. కొద్దిగా అట్టలేనా? కొత్తది నీట్నెస్ బాగుంది. ఘోర పాప సంహారం ఏక బిల్వో శివార్పణో. ఓం నితనపతయే నమః. నితనపతాంతికాయ నమః. ఊర్ధ్వాయ నమః. ఊర్ధ్వలింగాయ నమః. హిరణ్యాయ నమః. हिरण्यलिंगाय नमः. सुवर्णाय नमः. सुवर्णलिंगाय नमः. दिव्यमः आत्माय नमः. आत्मलिंगाय नमः. परम ఈ బూది అది బొట్టు పెట్టుకోవచ్చు కదా, అందుకేగా చేస్తారా లేదా నేను చేస్తున్నాను. सुषमदमाग्रेय सर्वदेवानि. ओम वनस्पत्युद्भव हृदयनानागन्धे सुषमाग्रेय सर्वदेवानाः धूपोऽयं प्रतिगुह्यतान् धूपमाग्रापयामि. धूपदीपानान्तरशुद्धाचमन्यं सवरिमहि धियो यो नः प्रचोदयातु. सत्यं सत्येन परिषिञ्चयामि. अमृतमस्तु अमृतो वस्त्रदेवताभ्यो नमः. गंगा पार्वती समेत ओंकार ब्रह्मलिंगेश्वर स्वामी देवताभ्यो नमः. अवसरार्धन्नारिकेल सकलानि वेद सहित रंबावलगल गुणान्न सहित महानवेदं समर्पयामि. ओम प्राणाय स्वाहा. ओम प्राणाय स्वाहा. ओम प्राणापान व्यानदान समान प्राणाय स्वाहा. तानि तानि प्रणश्यन्ते प्रदक्षिणं पदे पदे पापोऽहं पापकर्म अहं पापात्मा पापसंभवाहिमान् कृपया देव शरणागतवत्सलान्यदा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन सर्वात्मकः
సర్వం శ్రీ గంగా పార్వతీ సమేత ఓంకార బ్రహ్మలింగేశ్వర స్వామి దేవతార్పణమస్తు. ఓం నమః శివాయ, ఓం నమః శివాయ, ఓం నమః శివాయ, ఓం నమః శివాయ. హర హర మహాదేవ, హర హర మహాదేవ, హర హర మహాదేవ. దేవతాభ్యో నమః. ఓం గంగా పార్వతీ సమేత ఓంకార బ్రహ్మలింగేశ్వర.